हाँ सर। दोस्तों अॼु असीं चङी मौज में आहियूं ऐं केतिरा ई शाइर पंहिंजो पंहिंजो वारो वठी चुका आहिनि ऐं हींअर असांजे विच में ई कमल प्रेमचंदाणी भाऊ बची विया आहिनि जेके सिंधी साहित्य अकादमी जा डायरेक्टर रही चुका आहिनि ऐं हिननि खे पतो पियो हिते शाइर वेठा आहिनि त शाइरनि खां असां रही नथा सघनि हाणे आदत पइजी वई अथनि अकादमीअ खां अचण खां पोइ ऐं हींअर वारो आहे हरदिल अज़ीज़ कन्हैया शेवाणी नालो तव्हांजो ॿुधल जेको हिंद सिंध में मशहूरु आहे सिंध में केतिरा सुठा सुठा गायक गुलूकार जंहिंखे चवंदा आहिनि उते सिंध में उहे हिन जूं रचनाऊं कंपोज़ करे ॻाईंदा आहिनि कन्हैया शेवाणीअ जूं ऐं अॼु हिकिड़ो गज़ल हींअर ताज़ो तव्हांजे साम्हूं महिरबानी साईं। गज़ल तव्हांजे साम्हूं हिकिड़ो पेश आहे। हा इरशाद साईं। हिन जा हुन जा दड़का खाइण आदत अथसि। हिन जा हुन जा दड़का खाइण आदत अथसि प्यार करण सभिनी खे भाइण आदत अथसि। सुठी आदत। हिन जा हुन जा दड़का खाइण आदत अथसि प्यार करण सभिनी खे भाइण आदत अथसि केॾी महिल बि हुन सां चाहे केरु मिले केॾी महिल बि हुन सां चाहे केरु मिले शिकिल संदसि में खिलण खिलाइण आदत सुठी आदत। सभिनी जे सूरनि में पंहिंजो सूर ॾिसे सभिनी जे सूरनि में पंहिंजो सूर ॾिसे हिन हुन ख़ातिर पाण लुछाइण आदत अथसि मुख ते चाहे कंहिंजे कहिड़ो गीत हुजे मुख ते चाहे कंहिंजे कहिड़ो गीत हुजे वेही उन सां साज़ वॼाइण भली मारू केरु ॻाए तॾहिं बि साज़ वॼाईंदासीं मुख ते चाहे कंहिंजे कहिड़ो गीत हुजे वेही उन सां साज़ वॼाइण आदत अथसि चाहे कंहिंजी सुख दुख जी का ॻाल्हि हुजे चाहे कंहिंजी सुख दुख जी का ॻाल्हि हुजे अॻु सभिनी खां पेर वधाइण आदत अथसि मां पहुची पैर वधाए चाहे कंहिंजी सुख दुख जी का ॻाल्हि हुजे अॻु सभिनी खां पेर वधाइण आदत अथसि जेकी ॻाल्हि करण सां कंहिं में साह पवे जेकी ॻाल्हि करण सां कंहिं में साह पवे वर वर ॻाल्हि उहा वरजाइण आदत अथसि कंहिं डॉक्टर जी ज़रूरत ई कोन्हे जेकी ॻाल्हि करण सां कंहिं में साह पवे वर वर ॻाल्हि उहा वरजाइण आदत अथसि ऐं हिन ग़ज़ल जो आख़िरी शेर छा थो चवे शाबस आहे हुन जी हर हिकु आदत खे शाबस आहे हुन जी हर हिकु आदत खे कहिड़ा कहिड़ा जुग पचाइण आदत अथसि हिन जा हुन जा दड़का खाइण आदत अथसि प्यार करण सभिनी खे भाइण आदत अथसि। महिरबानी।